रोड नहीं दिखा सरपंच तोला, कब बनाबे? एकरे बर बनाओ तो सरपंच, सीसी रोड कब बनाबे तेहा? कैसे बोलथस यार लक्ष्मण, पास हो गए हे भाई। ये रोड के काम एक दो दिन में चालू होने वाला है। हमर गांव में नशाखोरी बहुत बढ़ गई। सरपंच कर फोन लगाया जाए, बात करता हूँ, बुलाया करो। मन के मैना मोर। हेलो, हेलो सरपंच महोदय, एक ठा काम रहिस, अर्जेंट आबे का गा? हाँ, ले आत हूँ। हाव, हाव, ले जल्दी आत हूँ। ठीक है, ठीक है। हाँ ना, आत हूँ। अरे बनी भाई, टेंशन मत पा। का हो गया रे नितेश, अतका हड़बी हड़बी का ए हड़बड़ी रहिथे, बला हस? कैसे जी सरपंच, हमर गांव के नान नान लइका मन ह दारू गांजा पियत हे, एकर कुछ होही कि नहीं होय? सरपंच मन आन कुछ नशाखोरी बंद कराते हैं। सही बोलत हस नितेश, कल मैं ह पंचायत में मीटिंग करवात हूँ, ओकर बाद ना कोतवाल ला बुला के मैं मुनियादी करवाहूँ। चढ़ गे रे मोला। भैया, मंगाए रहे इसका। अरे, कहना क्या चाहते हो? अरे रोगहा साले, गांव सुधारे ल कहा था। गजब बेइज्जती।